ओलग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना क्लास 12 ता ख़द्दर गे इन्ना एन मेन्ता ओन्द्रका रअदन, अदिन हूँ आ मेन्ता जे 2023 नू मेंजकी रहचा निमा गे फाइनल एग्जाम नू, हाँ। तो एन घोखदन का क्लास 12 ता ख़द्दर निम्है तैयारी जे रई दौ लेकन मना लगी हन, बिड़ना खतरी गे, परीक्षा खतरी गे। तो इन्ना एन निमा गे प्रीवियस ईयर मेन्तन ओन्द्रका रअदन, हाँ। एरा ईद क्लास 12 ता ख़द्दर गे भर मला, इदिन शायद झारखंड पुलिस गही जे सिलेबस रई, अइय्या हूँ इदिन बचआ गे निमा गे सहड़ा चिओ। आंगे ना इदिन, ई वीडियो नीम झारखंड पुलिस गही जे तैयारी नंदर, आर गही पुथी, आर गही सिलेबस जे रई आद 12 ता पुथी नू हूँ सज्जका रई। आंगे ना ईद निमा गे इय्या हूँ सहड़ा चिओ। आंगे ना झारखंड पुलिस गही जे तैयारी नंदर, आर गे हूँ ई वीडियो निमा गे दौ मनो और निमा गे ईद सहड़ा ननो तैयारी खतरी गे। हाँ, तो इन्ना एन नाम एरोत का प्रीवियस ईयर मेन्ता एकासे मेंजकी रहचा। तो मेन्ता रई का कीता मेन्ता गही तेंगना नाख नाख गोटंग चिचका रई। अबड़ा नू ओन्टा ओन्टा मानी तेंगतारई अदिन चाजा, यानी कि चार ठो ऑप्शन रई और अइय्या ती सही जे उत्तर रई अदिन निमा गे चाजना रई। हाँ, एन्ने लेखा बआ लगी कभी भी परीक्षा लिखना ती मुन्द नीम मेन्ता एन्देर बआ बेद्दा लगी, मेन्ता नू एन्देर एन्देर कत्था नन्ना रई निमन अदिन नीम जरूर पढ़के, ताकि नीम मेन्तन अख़आ ओंगोर, आगे निमा गे ख़क्खरो का एकासे एकासे मेन्तन कमना रई। तो दिरी मल ननोत और नाम मेन्तन ओरे ननोत। एरा नीम बअदर का मल इथरी, तो वीडियो गही क्वालिटीन हाई ननर की एरके होले दौ लेकन बुझारओ। एन्देर ना का मेन्ता हूँ एंगा गे ख़द्दर तिम ख़क्खरकी रई, आंगे ना आर दौ लेकन मल हूँ फोटो नतगर की तइका रअनर, आंगे ना नीम इदिन वीडियो गही क्वालिटीन बढ़ाबअर की एरके। हाँ, तो एरा पहिला मेन्ता रई पिंजका इवंदा गोटंग मनी। तो नाम अख़दत का पिंजका पंचे गोटंग मनी, यानी पिंजका गही डाड़ा पंचे गोटंग मनी। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 1 मनो कालो। हाँ, और क्वेश्चन नंबर 2 रई, नामे पिंजका गही नमूद एकदा तली, यानी कि नामे पिंजका गही नमूद एकदा तली। तो इदी गही मानी उतारा एन्देर मनो कालो, अड़िया खुसरा। हाँ, एन मानी उतारन तेंगा चिआलदन, नीम ऑप्शनन एरके अपन्ती। हाँ, एरा तीसरा मेन्ता रई, गैरह पिंजका गही नमूद बक एकदा तली। तो गैरह पिंजका नू एन्देर मनो, ऑप्शन नंबर 2 परता मनो कालो। हाँ, और क्वेश्चन नंबर 4 नू रई, मनगुन पिंजका गही नमूद बक एकदा तली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो कीड़ा। मनगुन पिंजका गही नमूद हिके कीड़ा। हाँ, पाँचवा मेन्ता रई का गोठ पिंजका गही नमूद बक एकदा तली। तो इदी गही मतलब गोठ पिंजका यानी कि समूहवाचक संज्ञा गही कत्था मना लगी, तो पेठ नू भीड़ भाड़ रई मला। तो अदिनुम इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 1 पेठ मनो। इसन पेंठ लिखचका रई, लेकिन इदिन टाइपिंग मिस्टेक मंजकी रई, पेठ मनी। हाँ, क्वेश्चन नंबर 6 रई, दरब पिंजका गही नमूद बक एकदा तली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2 यानी कि अम्म। हाँ, क्वेश्चन नंबर 7 रई, एका बक बऊ आलर गे बारई अदिन एन्देर बअनर। तो इदी गही मानी उतारा एन्देर मनो कालो, क्वेश्चन नंबर 7 गही, हाँ। बऊ उइजी पिंजका, यानी कि ऑप्शन नंबर 3 मनो कालो सही। हाँ, और क्वेश्चन नंबर 8 रई, एन अरा एम एका उइजी पिंजका तली। तो क्वेश्चन नंबर 8 गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, बऊ उइजी पिंजका। हाँ, क्वेश्चन नंबर 9 रई, नीकईम अरा एकअम बक गही एका उइजी पिंजका तली। सॉरी, नीकईम अरा एकअम बक गही उइजी पिंजका तली। तो इदी गही मानी उतारा एन्देर मनो कालो, आंसर नंबर 1, यानी कि जेतअम उइजी पिंजका। हाँ, क्वेश्चन नंबर 10 रई, एन्देर अरा एकदा बक एका उइजी पिंजका तली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, मेन्ता उइजी पिंजका। हाँ, एन घोखदन का नीम इबड़ा गुट्ठिन बचचकर रअदर, आंगे ना बुझरआ गे सेब्बा मना लगी हन। अगर मल हूँ बुझरआ लगदर तो और ओंघोन इदिन तंगआ ती बचना गही जरूर चिहुट ननके व्याकरण ती। हाँ, क्वेश्चन नंबर 11th रई, कोहा बक गही बिड़दो बक एन्देर मनो। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 1 सन्नी, यानी कि कोहा बक गही बिड़दो मनी सन्नी। हाँ, और क्वेश्चन नंबर 12 रई, ख़ड़ख़ा बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि तीनना। और क्वेश्चन नंबर 13 रई, दव बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो दव बक गही बिड़दो बक मलदव मनी, हाँ। क्वेश्चन नंबर 14 रई, मेच्छा बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो मेच्छा बक गही बिड़दो माने पुड्डा मनी, यानी कि ऑप्शन नंबर 1 सही मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 15 रई, किरना बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो इदी गही माने उतारा ऑप्शन नंबर 2 ओरना मनी, हाँ। क्वेश्चन नंबर 16 रई, पच्चा बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो पच्चा बक गही बिड़दो बक पुना मनी, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 3 मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 17 रई, उजगो बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो उजगो बक गही बिड़दो बक टेढ़ो मनी, यानी कि ऑप्शन नंबर 1 सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 18 रई, नेब्बा बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि ओत्था। क्वेश्चन नंबर 19 रई, डेब्बा बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो डेब्बा बक गही बिड़दो बक तीना मनी, यानी कि ऑप्शन नंबर 4 सही मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 20 रई का पंडरू बक गही बिड़दो बक एन्देर मनी। तो इदी गही पंडरू बक गही बिड़दो बक मोख़ारो मनी। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 1 सही मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 21 रई, फिटिंग ता पूंप टीपन टूड़ुस गही एन्देर नामे हिके, यानी फिटिंग ता पूंप जे निमा गे कत्थडंडी रई, अदिन टूड़ुस ने तलदस अदिन मेंजका रई, हाँ। तो क्वेश्चन नंबर 21 गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि बिगलाल उराँव, हाँ। और क्वेश्चन नंबर 22 रई, पैरी टीपन टूड़ुस गही एन्देर नामे। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, मिंज झरिया, हाँ। और क्वेश्चन नंबर 23 रई, चींख़ना टीपन टूड़ुस गही एन्देर नामे। तो इदी गही हूँ माने उतारा मनो कालो मिंज झरिया, हाँ। और क्वेश्चन नंबर 24 रई, कुक लेखओ मनी टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो प्रोफेसर पीयूष लकड़ा। तो मानी ऑप्शन रई 3, हाँ। 25 मेन्ता रई, नेदन टीपन टूड़ुस गही एन्देर नामे तली। तो इदी गही मानी उतारा मनो कालो 4, यानी कि मनोहरी तिर्की। और क्वेश्चन नंबर 26 रई, सस्ती खिपऊ सुको टीपन ने टूड़की रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, यानी कि मनोहरी तिर्की, हाँ। क्वेश्चन नंबर 27 रई, लूट गही महबा टीपन ने टूड़की रई। इस्सा लूट लिखचका रई, लेकिन लूर गही महबा टीपन ने टूड़की रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, बिरेंदर उराँवस, हाँ। और एरा क्वेश्चन नंबर 28 रई, दुलो टीपन ने टूड़की रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, प्रोफेसर नारायण भगत, हाँ। क्वेश्चन नंबर 29 रई, जहड़ी आल टीपन ने टूड़की रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, डॉक्टर नारायण भगत, हाँ। क्वेश्चन नंबर 30 रई, बंडा चिगालो टीपन ने टूड़की रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, यानी कि, सॉरी, बंडा चिगालो टीपन ने टूड़की रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, रेभ ए ग्रिगनार्ड, हाँ। अन्नेम रई मेन्ता 31, अड़खा बअना गही माने एन्देर मनी। तो अड़खा बअना गही माने मनी मंडी ओन्ना, यानी कि ऑप्शन नंबर 2 सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 32 रई, टेढ़ो डहरे एकना गही माने एन्देर मनी। तो टेढ़ो डहरे एकना गही माने मनी मलदव नलख नन्ना, यानी कि ऑप्शन नंबर 4 सही मनो, हाँ। और क्वेश्चन नंबर 33 रई, चिच्च लगा बअना गही माने एन्देर मनी। तो चिच्च लगा बअना गही माने मनी इन्द्रिइम नना गे चुगलअना, यानी कि इन्द्रिइम नलख नना गे ओरे नन्ना, या तो फिर आलर गे, आलरिन एन्देर अदिन बओय, बअनर मला चिच्च लगा बाचस और एकसन चइल केरस बअना की कत्था का आस नलख नना गे ओरे नन्तअना, यानी कि इन्द्रिइम नना गे चुगलअना, यानी कि ऑप्शन नंबर 1 सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 34 रई, जिया चिअना गही माने एन्देर मनी? जिया चोअना, चिअना एन बचआलदन। जिया चोअना गही माने एन्देर मनी? तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, हैकट मन्ना, हाँ। क्वेश्चन नंबर 35 रई, जिया पीखरना गही माने एन्देर मनी? तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, कचकचरना, यानी कि कचकच मन्ना, यानी कि परेशान मन्ना, अदिन इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 36 रई, कट्टू बक गही संगी बक तेंगा। तो कट्टू बक गही संगी बक मनी तवा, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2। क्वेश्चन नंबर 37 रई, कुक्को बक गही संगी बक तेंगा। तो कुक्को बक गही संगी बक कुकोय मनी। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 3, यानी कि कुकोय मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 38 रई, खुटा बक गही संगी बक तेंगा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, पटा, हाँ। ख़ई बक गही संगी बक तेंगा। तो ख़ई बक गही संगी बक मनी ख़ेड़ो, यानी कि ऑप्शन नंबर 4 सही मनो। और क्वेश्चन नंबर 40 यानी 40 रई का ख़द्द बक गही संगी बक तेंगा। तो ख़द्द बक गही संगी बक मनी ख़र्रा, यानी कि ऑप्शन नंबर 1 सही मनो कालो, हाँ। तो एरा, अक्कु नाम दूसरा तरा कालोत, मतलब दूसरा यानी कि तो 40 ठो रहचा मला। अक्कु अउर नन्ना मेन्ता एकासे मेंजकी रई अदिन नाम अख़ओत। तो एरा मेन्ता बआ लगी का कीता मेन्तन मुन्द ख़ंधा नू खटका रई, अइय्या ख़ंधा A ती पंचे ख़ंधा, यानी कि ख ती पंचे अरा ख़ंधा ग ती मुन्द गोटंग मेन्ता गही तेंगता, मतलब उत्तारा टूड़ना चाड़ रई। इया निमागे तिगाबाचका रई का, ये मतलब एका खंड ती इवंदा बग्गे मेन्ता कमना रई, एका खंड ती इवंदा गो मेन्ता कमना रई, अदिन निमन तिंकी रई। आंगे ना इदिन नीम जरूर मेन्ता सॉल्व नन्ना ती पहिले इदिन बचके, हाँ। तो इया रई ख़ंधा A नू रई अति लघु उत्तरीय प्रश्न। तो एकअम पंचे गोटंग मेन्ता गही उत्तारन निमागे टूड़ना रई। मेन्ता गइया सात गो चिचकी रई, लेकिन पाँच गो निमागे टूड़ना रई, हाँ। तो इया बआ लगी का परिया इवंदा गोटंग मनी, तो परिया इवंदा गोटंग मनी अदिन निमागे टूड़ना रई, हाँ। और रअना परिया गही, दूसरा मेन्ता रई, रअना परिया गही हिन्दी एन्देर मनी अदिन निमन तेंगना रई, हाँ। और बरना परिया गही हिन्दी एन्देर मनी अदिन निमागे तेंगना रई। और चौथा रई, नीन केरकय एका परिया गही नमूद तली। और पाँचवा रई, एन बचओन एका परिया गही नमूद तली। और छठा रई, आस बरओस एका परिया गही नमूद तली। क्वेश्चन नंबर 7 रई, आद मोख़ा लगी एका परिया गही नमूद हिके। तो सात गो मेन्ता चिचका रई, अइय्या निमागे पाँच गो शॉर्ट शॉर्ट लिखना रई। बस निमागे ओन्टे, मतलब एक वाक्य नू निमागे टूड़ा गे रई, हाँ। और एरा ख़ंधा B एन्देर बई, हाँ। एकअम पंचे गोटंग मेन्ता गही उत्तारा तेंगा और टूड़ना चाड़ रई पंचे गो, हाँ। एरा एन्ने मेन्ता रई, ओन्द बित्ता कूल टीप ता महबा कत्थन टूड़ा, यानी ओन्द बित्ता कूल जे कत्थडंडी रई, अदी गही महबा कत्थन निमागे तेंगना रई 3 नंबर गही, हाँ। तो इदिन हूँ बग्गे मल्ला टूड़ना, लेकिन इवंदा टूड़ना रई का कुपी खंडुस गे बुझारओ निंग्है मेन्ता गही, मतलब मेन्ता मेंजका गही उतारा, मतलब नीन दौले तनी कुना कत्था नू बुझाबआ, एन्ने लेखा इसन बअना रई, हाँ। और नन्ना मेन्ता रई, चीखना टीप ती एन्देर लूर ख़क्खरई। और टुंगरी मइय्याँ टीप नू एन्देर बाचका रई। और नन्ना मेन्ता रई, फिटिंग ता पूंप टीप ता महबा कत्थन तेंगा। और नन्ना मेन्ता रई, सहड़ा संगरा चिआ टीप नू पाड़ू एका लेखा सहड़ा नेई, यानी कि पाड़ू एन्देर कत्थन बअना गही चिहुट नंजकी रई और नेका गे एन्देर सहड़ा नेई आ कत्थन निमन इसन तेंगना रई 3 नंबर नू, हाँ। नन्ना मेन्ता रई, नेदन टीप नू एन्देरन नेअना मनी, नेदन टीप नू, मतलब एन्देरन नेअना मनी अदिन निमन तेंगना रई, हाँ। और नन्ना मेन्ता रई, ओन्टा ख़द्दी डंडी टूड़ा दरा अदी गही मने तेंगा, यानी एन निमागे कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू अनैत बग्गे डंडी गुट्ठिन तिंका रअदन। आंगे ना नीम डंडी गुट्ठिन एंग्है चैनल नू कालर की जरूर एरके। एन जे भी डंडी गुट्ठी निमन तेंगदन, ईद मतलब पुरखर गही तिंका लोक डंडी गुट्ठिनुम तेंगदन, नीम डीजे गुट्ठी नू इन्नेला मेन्दर। अबड़ा डंडिन एग्जाम नू मल टूड़ा गे मनी, खासकर ने कुँड़ुख़ टूड़नर बचनर। अदिन मल तेंग, मतलब शिष्ट साहित्य यानी कमचका डंडी गुट्ठिन मल टूड़ा गे मनी। नी पुरखर तिंकर रअनर, नीम अयो बबर ती मेंजकर रअदर, अखड़ा नू बेचो पाड़ो बारी मेंजकर रअदर। एका डंडी गही ओन्टे मेन्ता और ओन्टे उतारा, यानी एक प्रश्न और एक उत्तर होता है, आ डंडी नू निमन टूड़ना रई, हाँ। तो आगे ना नीम आधुनिक डंडी गुट्ठिन जे कमचका डंडी रई जे गुट्ठी नू मेन्दर अदिन टूड़ना गही चिहुट अमके नना परीक्षा गुट्ठी नू। और नीम जे लोक साहित्य रई एकदन नीम अखड़ा गुट्ठी नू पाड़का मेंजकर रअदर, चाहे अवंदा हूँ मल मेंजकर रअदर, तो एंग्है कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू कालर की डंडी वाला नू प्लेलिस्ट नू काल के और अइय्या अनआ रितआ 12 महीना गही डंडी गुट्ठी एन तिंकर रअदन, अबड़ा डंडी गुट्ठी नू नीम याद ननके और इदिन टूड़ना गही चिहुट ननके, हाँ, आगे ना। और एरा फरवरी नू एग्जाम मनी, आगे ना बग्गे चांसेज रई निमा गे ख़द्दी डंडी या फग्गु डंडी या बेंजा डंडी मेन्ना गही। आगे ना नीम इबड़न टारगेट ननर की जरूर मेन्ना गही। अन्ने डंडी गुट्ठी गा ढेरे बग्गे मतलब याद ननर के काल के मुन्दा ख़द्दी, फग्गु और बेंजा डंडी गुट्ठिन बग्गे तिहा ननर की काल के ताकि निमा गे सेब्बा मनो, हाँ। तो 14 नंबर मेन्ता नू ओन्टे डंडी टूड़ा दरा अदी गही मने तेंगा एन्ने लेखा बाचका रई। और एन डंडी संगे संगे डंडी गही मने हूँ निमन तिंकर रअदन, आगे ना निमा गे बुझुरा गे रख रख मल मनो, नीम डंडिन जरूर काल के दरा एरके, हाँ। और एरा सेक्शन C नू रई का एकअम मुन्द गोटंग मेन्ता गही उतारा तेंगा एन्ने लेखा तेंगना चाड़ रई, एन्ने लेखा बाचकी रई, हाँ। इसन तनिकुन धुंधला रई, एन बचअर की निमन तेंगा चिआलदन दौले मेन्ना गही चिहुट ननके, हाँ। सस्ती खिपुस सुको टीप ता चमरस एकासे आलस रहचस अरा आस एकासे नलख नना लगियस, यानी चमरस गही लूर लक्षणन इसन तेंगना रई का आस एकासे आलस रहचस और आस एकासे नलख नना लगियस, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा टीप ता गुद्दा कत्थन तेंगा, यानी पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा जे टीप रई अदी गही गुद्दा कत्थन निमा गे टूड़ा गे बाचकी रई, हाँ। क्वेश्चन नंबर 17 रई, जहड़ी आल टीप नू ने जहड़ी आल तली आस गही लूरन टूड़ा, हाँ। नन्ना मेन्ता रई, बंडा चिगालो टीप ता एका कत्थन, मतलब बंडा चिगालो टीप ता एका कत्था निंगा दौ लग्गी अदिन टूड़ा, यानी बंडा चिगालो जे खीरी रई, अदिन निमा गे दौले बचना रई और तंगआ ती तेंगना रई का निंगा गे अइय्या एन्देर कत्था निंगा गे बग्गे दौ लग्गिया, अदिनुम निंगन तंगआ जिया ती तेंगना रई। एरा इसन तनी कुना एन तेंगा लगदन। कभी भी मेन्ता जब निमा गे मिनी और इय्या बई का अगर मान लीजिए, सात ठो मेन्ता रई और निमा गे बआ लगी का पाँच ठो मेन्ता निमा गे कमना रई, तो अइय्या नीम हुरमी मेन्तन दौले ओंघोन बचके अदी ख़ोख़ा एन्देर सेब्बा रई अदिन नीम आगे कमना गही चिहुट ननके। जैसे कि इसन जे रई का बंडा चिगालो टीप ता एका कत्था निंगा गे दौ लगिया, तो इदिन नीम हुरमी ती मुन्द तेंगा अंगदर और इदी गही उतारा टूड़ा अंगदर। एन्देर ना का इसन, मतलब पुथी नू एन्देर कत्थन तिंका रई और एन्देर एकदम सही उत्तर मनो आदिम जरूरी मला। इसन निंगा गे, यानी तंगआ, मतलब, कुपी खंडुस तंग्है जिया उल्ता कत्थन मल एरोस, इसन आस निंग्है जिया उल्ता कत्थन अख़ोस का निंगा गे ई खीरी नू एन्देर कत्था दौ लगिया। आगे ना नीन, इय्या नीन एकअम हन्निन हूँ टूड़े चिओय, मतलब एकअम कत्थन हूँ टूड़े चिओय खीरी ता, तो आस घोखोस का हाँ, मतलब ख़द्दस गे ई कत्था दौ लगिया, ख़द्द गे ई कत्था दौ लगिया, ख़ने आद इदिन टूड़िया। आगे ना अइय्या मतलब ईस 5 नंबर नू निंगा गे 4 नंबर चिआ अंगदस। एन्देर ना का भाषा हिकी 5 नू 5 नंबर मल ख़क्खरी, मुदा 4 नंबर इसन ख़क्खरना गे निंगा गे चांस रई। आगे ना नीम एन्ने लेखा कत्थन, एन्ने लेखा मेन्तन मुन्द बारे टूड़ना गही चिहुट ननके, हाँ। तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्थन नीम एंग्है तिंकन बुझुरकर हन। और एरा लास्ट मेन्ता रई का ओन्टा बेंजा डंडी टूड़ा अरा अदी गही महबा एकासे रई अदिन टूड़ा। एरा एन बाचका रहचकन मला का कुन ख़द्दी, फग्गु और बेंजा गही बग्गे चांस रई। और इदे एरा मानी कत्था हिके का एंग्है बाचका लेखा कत्था का ओन्टे ख़द्दी और ओन्टे बेंजा बाचकी रई। तो एन्ने लेखा दू ठो मेन्ता गा निम्है सेब्बा ती मनो कालो का। इद ओन्टे बंडा चिगालो वाला ता खीरिन अगर बचकर रअदर तो एकअम दौ मल दौ कत्थन तेंगोर चिओर तो इय्या नंबर ख़क्खरना गही चांस रई। और इसन नन्ना मेन्ता रई का ओन्टा बेंजा डंडी टूड़ा अरा अदी गही मतलब अदी गही महबा एकासे रई अदिन तेंगना रई। तो एन्देर डंडी ओन्टे टूड़ोर अइय्यम निमा गे 2 नंबर ख़क्खरो। और नीम अदी गही मने तेंगोर तो अइय्या 2 नंबर ख़क्खरो, यानी 4 नंबर तो एंधाम ख़क्खरो कालो। तो एन्ने लेखा रई का नीम मेन्तान एकासे सेब्बा कमआ ओंगदर, एका कत्था निमा गे सेब्बा रई, एन्देर मेन्ता निमा गे सेब्बा रई, अदिन नीम दौ लेकन टूड़ा ओंगदर। और एन बआ बेद्दोन का जे बग्गे नंबर गे रई, अदिन नीम कभी अमके अम्बा, अदिन नीम टूड़ना गही जरूर तेंगे चिहुट ननके, ताकि निम्है नंबर जे रई आद बढ़रना गही चांस बनी काली, हाँ। तो एन घोखदन का नीम इवंदा बग्गे कत्थन निंग्है तिंकन बुझुरकर, और निमा गे इवंदा नू क्लास 12 ता ख़द्दरिन भर मल बअदन एन, नेकआ नुम एंग्है ती एन्देर कत्थन निमा गे अख़ना रई टूड़ना बचना ती रिलेटेड, तो नीम एंगन कमेंट नना ओंगदर, एन निमन सड़हा नना गे हुरमी बारी सपड़ारकर रअदन, तैयार रअदन। आगे ना एन घोखदन का नीम जरूर कमेंट ननोर का निमन एन्देर कत्थन अख़ना रई, एन्देर ख़ीरी का एका लीला निमन बचना रई, अदिन नीम एंगन कमेंट जरूर ननके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जे कत्था रई, अदिन दौ लेकन निमन सड़हा नना ओंगोन, हाँ। तो एन घोखदन का हुरमी कत्था निमा गे दौ लग्गिया। तो एंग्है वीडियोन लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके चिके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।